कस्माच्चते ननमेरन्महात्मन् गरीयसे ब्रह्मणोऽप्यादिकर्त्रे अनन्तदेवेश जगन्निवास त्वमक्षरं सदसत् तत्परयत् कस्माच्चते ननमेरन्महात्मन् कस्माच्च ಮೇಲೆ ಆಘಾತ ಸ್ಮಾ ದೀರ್ಘ ಮುಂದೆ ಕೆ ಚ್ ಹೊತ್ತು ಕಸ್ಮಾಚ ತೇ ಮೇರನ್ ಮಹಾತ್ಮನ್ ತೇ ಆದ ನಂತರ ನ ಅದಾದ ನಂತರ ನ ಮೇರನ್ ಮಹಾತ್ಮನ್ ಈ ರೀತಿ ಮೊದಲನೇ ಚರಣ ಇದೆ ನೋಡೋಣ ಎರಡನೇ ಚರಣ ಗರೀಯಸೇ ಬ್ರಹ್ಮಣೋಪ್ಯಾದಿ ಕರ್ತ್ರ गरीय से से दीर्घी नंतर से मेले बद्दू आघात गरीय से ब्रह्मणप्यादि कर्त्रे कर्त्रे अनंत देवेश जगन्निवास अनंत देवेश जगन्निवास स मेले तघात बर कारण नालकने चरण ತ್ವಮಕ್ಷರಂ ಶಬ್ದದಿಂದ ಶುರುವಾಗ್ತಾ ಇದೆ ತ್ವ ಸಂಯುಕ್ತ ಬಂದಿದೆ ಮೊದಲು ಅದಕ್ಕಾಗಿ ಸ ಮೇಲೆ ತದ್ದು ಆಘಾತ ನೋಡೋಣ ಯಾವ ರೀತಿ ತಗೊಳ್ಬೇಕು ಅನಂತ ದೇವೇಶ ಜಗನ್ನಿವಾಸತ್ವಮಕ್ಷರಂ ಜಗನ್ನಿವಾಸತ್ವಮಕ್ಷರಂ ಸದಸ ತತ್ಪರ ಸದಸತ್ अनुस्वारद <त्राँगेवाँ> उच्चारणे नासिका यरिति सदसत् तत्परञ यत् नोडोणा पूर्तिश्लोक मूलगीतय प्रकार कस्माच्चते <śmā> न मेरन्महात्मन् गरीयसे ब्रह्मणोप्यादिकर्त्रे अनन्तदे जगन्निवासत्त्वमक्षरं सदसत्तत्परञ यत् त्वमादिदेवः पुरुषः पुराणस्त्वमस्य विश्वस्य परन्निधानम् वेत्तासि मेद्यं च परञ्च धाम त्वया ततौ विश्वमनन्तरूप ತ್ವಮಾದಿದೇವ್ ಪುರುಷಃ ಪುರಾಣ ತ್ವಮಾದಿದೇವ್ ಪುರುಷಃ ಎರಡು ಶಬ್ದಗಳ ಕೊನೆಗೆ ವಿಸರ್ಗ ಉಚ್ಚಾರಣೆ ಫ ರೀತಿ ಮುಂದೆ ಇದೆ ಪುರಾಣಸ್ ಇಲ್ಲಿ ವಿಸರ್ಗದ ಉಚ್ಚಾರಣೆ ರೀತಿ ಬರಬೇಕು ತ್ವಮಸ್ಯ ವಿಶ್ವಸ್ಯ ಪರ ಇಲ್ಲಿ त्वमस्य विश्वस्य ईति हाडबा त्वमस्य विश्वस्य परन् एल् अक्षर निधानं धा मात्र दीर्घ निधानम् वेत्तासि वेद्यञ्च परञ्च धाम वेत्तासि वेद्यञ्च परञ्च धाम त्वया ततौ त्वया ततौ ततौ अनुस्वारद उच्चारणे नासिकं रीति ततौ विश्वमनन्तरूप रुदीर्घ रूप नोडोण पूर्ति श्लोक मे मादिदेवः पुरुषः पुराणस्त्वमस्य विश्वस्य परन्निधानम् वेत्तासि वेद्यं च परञ्च धामत्वया ततौ विश्वमनन्तरूप वायुर्यमोऽग्निर्वरुणः शशाङ्क प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्ते स्तुसहस्रकृत्व पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते वायुर्यमोऽग्निर्वरुणश्च शाङ्कः वायुर् ಮೊದಲನೇ ಅಕ್ಷರ ವ ದೀರ್ಘ ಬರಬೇಕು ವಾಯು ಆದ ನಂತರ ಅರ್ಧರಕಾರ ವಾಯುರ್ ಯಮೋಗ್ನಿರ್ ಯಮೋಗ್ನಿರ್ ಅಗ್ನಿ ನಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ನಂತರ ಸಂಯುಕ್ತಕ್ಷರ ಇದೆ ಅದೇ ಸಂಯುಕ್ತಕ್ಷರ ಇಲ್ಲಿ ಸಹ ಯಮೋಗ್ನಿರ್ ವರುಣಶಾಕ ವರುಣಶಾಂಕ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮೊದಲನೇ ಚರಣ युर्यमोऽग्निर्वरुणशशाङ्कः प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च प्रजापतिस्त्वं शब्दली जा दीर्घ प्रजापतिस्त्वं ती नन्तर अर्धस अर्धत पूर्तिव कोडिसंयुक्तक्षर प्रजापतिस्त्वं प्रपिता आघात प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्व नमो मो दीर्घ नमस्तेस्तु म मतेते मेले आघात तुरस्व नमस्तेस्तु सहस्रकृत्वः सहस्रकृत्वः सहस्रकृत्व ह मते कृ मेले आघात विसर्गद उच्चारणे अर्ध फोरिति नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते पुनश्च न मेले आघात ಈ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಮೂರು ಅಕ್ಷರ ರಸ್ವ ಇದೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ಅದರ ಮೇಲೆ ಜಾಸ್ತಿ ಹೊತ್ತು ನಿಲ್ಬಾರ್ದು ಪುನಶ್ಚ ಈ ರೀತಿ ಮಾಡಬಾರ್ದು ನ ಮೇಲಿನ ಆಘಾತ ಬರಬೇಕು ಪುನಶ್ಚ ಭೂಯೋಪಿ ಭೂಯೋ ಎರಡು ದೀರ್ಘಾ ಪಿ ರಸ್ವ ಭೂಯೂಪಿ ನಮೋ ಮೋ ದೀರ್ಘ ನಮಸ್ತೆ ಮೋ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಕೊನೆಗೆ ತೇ ದೀರ್ಘ ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮೂಲಗೀತೆಯ ಪ್ರಕಾರ युर्यमोऽग्निर्वरुणश्च शाङ्कः प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते